कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। पद्मानने पद्मगुरु पद्माक्षि पद्मसंभवे त्वं मां भजस्व पद्माक्षि येन सौभाग्यं लभाम्यहम्। अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे जुषतां देवी सर्वकामां च देहि मे। पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्त्यश्वादिगवोरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां। धनमग्निं धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अश्नुते। वैनतेय सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः। सरसिजनिलये सरोजहस्ते धवळतरां शुकगन्धमाल्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यम्। विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवी माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।